की जय। ईश्वर शिव भगवान की जय। बेटे मार माता पिता, भाविक भक्त, माता पितान प्रथम नमन करतो। ह्यो मातृदेव पितृदेव। खरोखर सेवालाल चरित्र, सेवालालेर अमृत लीला आणि असे विषय पर ई कॅसेट तयार वे आवच, तो एरो बडो आपण आनंद लिया। करताणी संतेरे चरणे प्रणाम करताणी। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता महापुण्य राशी, साष्टांग नमस्कार सद्गुरु ज्ञानेश्वराशी। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। संतेरे चरणे प्रणाम करतो। ह्यो संत मारो मचु वोरो, दोरो एक मतरो। खरोखर धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला। मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा ना सोडावे चरण त्याचे। जिरा होतो तापले समदर न तापा जाय, पोती होतो बाचले कर्म न बाच्या जाय। ऐसी बिचारी गुलरिया 12 मास फलाय, भेट न गुछ्या भाय तो नित्य बी फल खावे। करताणी ये संतेर प्रणाम छ। भगवतानंद स्वामी हमारो गुरु आणि वोरे चरणे प्रणाम करताणी। आ राष्ट्रयोगी ईश्वरसिंग बापू, हरित क्रांतीरो नेता वसंतरावजी नाईक आणि तपस्वी रामरावजी बापू आणि ओनेर शेरो आशीर्वाद लेताणी रामायणेर चौपाईन सुरुवात करिया। आंगेरे कार्यक्रम धावतो विचारती आंगेरो कार्यक्रम सुरुवात करिया। संतन की महिमा, ओ रघुराई। बहुविध वेद पुराण गाई। राष्ट्रयोगी ईश्वरसिंग बापू रामायणेर चौपाई गायो। संतन की महिमा रघुराई, बहुविध वेद पुराण न गाई। रघुरीत सदा चले आई। प्राण न जाए बचन न जाए। असे महान संतेर विचार छ। माझ्या बळे नाही बोलत, सखा भगवंत वाचा त्याची। साळुंका उंजळा बोलत से वाणी, शिकविता धनी वेगळाची। करताणी आपणेन सेवालाल अमृत लीला अशी आपणेन भजन सांभळेन मळेवाळ छ। राष्ट्रगुरु ईश्वरसिंग बापूर आशीर्वाद हेट और भी सुद्धा आपणेन भजन सांभळेन मळेवाळ छ अमृत लीला। आणि हे संतेर विचार म आपणे समोर सेवा करता बोल रो छू। अतरा बोलताणी आंगेरे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। लाल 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 शिवा, लाल लाल लाल। बोलो लाल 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 शिवा, लाल लाल लाल। राजा राम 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 सीता, राम राम राम। बोलो राम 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 सीता, राम राम राम। करताणी राम नाम की चली है लूट, लूटने का तो लूट, पीछे से पछताएगा, प्राण जाएगा छूट। नर अथवा नारी हो का दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र तो। असो परमेश्वरो पवित्र नाम लेरो सेन अधिकार छ। करताणी ये संतेर विचार म आपणो समोर सेवा करता बोलेवाळो छू। करताणी अनेक अनेक विचार आपणेन सांभळेन मळेवाळ छ। करताणी संत के दिने, गौरी आओ गणेश मनाओ रे। अरे गिरिजा गणेश मना। पुराणी गारू तुम्हाने द्यावा। आवे रिधी सिधी न के दादा। गारू विश्वारा सिंग तुम्हाने द्यावा। आबा दिना रे दयाळू यादी अंदर। हो, करतानी रात्रे योगेश्वर सिंग बापू समाजेरो सुधार किदो छ, उद्धार किदो छ। खरोखर सेवा भायार पौरागडे भक्ती किदो छ। सेवा भाया नामलेम लायाळो रात्रे योगेश्वर सिंग बापू भजनेरे कडी कडीर माई वरो वर्णन गामेलो छ। करतानी ये बापूजी गणेन प्रार्थना करच। तुकाराम महाराज सुद्धा प्रार्थना करच। आधी नमिला गणाला, रंगरूप नाही त्याला, पार्वतीचे लागता लगन, तेही लाविले गणान। असो गण सद्गुरु शिवाय कळेनी। करतानी सद्गुरु वाटोनी सापडेना सोई, धरावे ते पाय आधी आधी। कोनी काई? गण तो सगुण छ, गण तो निर्गुण छ। सर्वाघटी राम देहादेही एक, देही ध्यात्या ध्यान त्रिपुटी वेगळा। असो व्यापक परमात्मा सेरे माय रेतानी आणि वर ओळख करे करता तमनेन हमनेन भजन पूजन करे करता मानव जन्मेर माय मेलो छ। पच पशु का होय पुण्य, नर का कुछ न होय, नर कुछ करनी न करे तो उनका नारायण मिल जाए, नारायण। लगरो लगोड़ो बा। लागेरो लागोड़ो। मारो दयाळू बेटो रे। शाबास। अरे कुल धणी दारू पे। सांभळो रे भायार बचन के गोनी रे। अरे कसा बेना पासी चढिये गाडे। अरे गंवारी फरियादे। करतानी सेवा भायार बचन छ। सेवा भाया समाजेरे माई शिवशंकरेरो अवतार आणि सारी समाजेरो कुळगुरु आज वरे नामेम शक्ती छ। करतानी नाम मंत्र जप कोटी जाईल पाप। वरे नाम लेती कोटी पाप पळ जाव, भजन कर एक घडी रे राम। करतानी वो सेवा भायारे वर्णन छ, वरे लीला पर आपण आशीर्वाद हेट आपण भजनेरो कार्यक्रम आता पुसत। आता कार्यक्रम कॅसेट चालू छ, तो खरोखर फारुख भाई आणि ये पुसद नगरी माई आता ये कॅसेट प्रेम आरी छ। गुर करा भगती सणगार। गुर करा भगतीरो सणगार। अरे वन वन हे। वन वन हे। भगती करिया साळी बोळी। ए भगती रा करिया साळी रा बोळी। काम करो देरी बाळा होळी। सारे कणरे गे बांधा जोडी। शाबास। सारे कारण रे गळे बांधा जोडी। शाबास। करताणी कुळी कन्या पुत्र होती सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। हा, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे। करताणी माऊलीर प्रमाण छ। आणि वो आपणेन अमृत रस दिने छ पिये करता। भक्ती करो साळी भोळी, विश्वासम फलदायकम। भक्ती विण पशु कशासी वाढला, सट विणे नेला कैसा नाही। असे नाथ महाराज प्रमाण दिने। करताणी बापूरो पुरावा छ। स्वर्ग जाई जगोल गाया शिरी। स्वर्ग जाई जगोल गाया शिरी। सप्त समुद्रमा मादिनो बुडी। अरे हातेली अरे याद ज्ञान दुबडे इंडिया। अब इंडिया दड़े। ए सतगुरु सेवा करिया अपार। सतगुरु सेवा करिया अपार। पुण्य केरो करिया जोर। हम जाया रे सगुण जमोर दोय दारी गबा। शाबास। अरे तोई तारी खबर। बळीराम बालक गाव तारी वाणी। अरे निरंजन रे माई बळ तारी धुणी। निरंजन माई बळ तारी धुणी। निराकारे माई बळ तारी धुणी। हो, हो, करताणी बळीराम महाराज, पुणेरी अमृतवाणी आणि भजन गायवाळो गणपत महाराज वसंत नगर, जेरो ज्याचे खावे मीठ त्याचे करावे काम नीट। तो खरी खरी अमृतवाणी बळीराम महाराज पुराणे आपणे समाजेम हेगे आणि वरी अमृत लीला आणि संतेरी वाणी हे संतन की महिमा रघुराई। खरोखर वो कोई कवी कोनी वेगे। राष्ट्र ईश्वरसिंग बापू यासे तपस्वी रामराव बापू महाराज आणि वोनेरे पिता श्री म्हणजे परशुराम महाराज, वोनेरे मुखे माईती अमृत लीला हे शब्द पडे हुए आणि असे अमृत लीला आपण कोई कवीर भजन ना गाता, संतेरी वाणी आपणे समोर सेवा करता गारेछा। आणि काही एखादी कवी छेनी, कोई मोठे महाराज छेनी, पण संतेरो वर्णन आणि संतेरी लीला आपण भजन रूपेती गारेछा, भजन रूपेती। हो, सामळ सुकालाल समज मनेना। सामळ सुकालाल समज मनेना। हा। अरे झूठो छे संसार, हावसा गजल भाई। अरे झूठो छे संसार। रामराव बापूरो वडील म्हणजे परशुराम महाराजेर वाणी शब्द छ। सामळ सुकालाल समज मनेन, लटिका व्यवहार सर्व हा संसार। जसो माऊली बोलो, वसो हमारो परशुराम महाराजेरी अमृतवाणी छ। ए सामळ सुकालाल समज मनेना। झूठो छे संसार रे हंसा गजल भाया। अरे झूठो छे संसार हंसा। ए झूठ र माया, झूठ र काया। झूठ रे माया, झूठ रे काया। अरे झूठे सात महाओ बेहावता। सेवालाल महाराज की। अरे झूठे सात महाओ। क्षणभंगुर ई सपनेरी काया। क्षणभंगुर ई सपनेरी काया। अरे शाने माता महाओ में हंसा। अरे शाने माता महाओ। ए कोडी रे कोडी माया रा जोड़ो। कोडी रे कोडी माया रा जोड़ो। आजी जोड़ो रे लाख करोड़ हंसा। आजी जोड़ो रे लाख करोड़ हंसा। ए 10 दरवाजा पिंजरो बनायो। 10 दरवाजा पिंजरो बनायो। आज निकळ जाय रे हंसा भजल भाई। ए वड जाय रे हंसा। ए हाड मासेरो पिंजरो बनायो। हाड मासेरो पिंजरो बनायो। अरे ऊपर चढ़ायो रे चाओ में हंसा। ए ऊपर चढ़ा दिनो चाओ में हंसा। ए दास परशुराम यूं कर बोला। दास परशुराम यूं कर बोला। काई रे। पर आये तोन काओ मे हावता। काई वेळे पर आये तोन काओ मे हावता। करतानी जेन तपस्वी बापू रामराव महाराज कच, उनेरो पिताश्री म्हणजे परशुराम महाराज पुराणे भजन। वो अमृतवाणी। आणि ये अमृतवाणी कोई कवीरी छेनी, ये संतेर मुखे माई। आपणे घरे धारे मा मोबाईल कती दिंडीरे सोहळा मा मंदिरे प ये कॅसेट, ये भजन चालेवाळ छ। आणि श्वासम फलदायकम आणि खरोखर सुख शांती मळे, दुःख दलिद्र नाशे। असे भूत पिशाच नाही आवे, महावीर नाम सुनावे, हटे रोग पीडा। असे डाकणं जोगणं से धासमीरी छ साधू संतेर भजनेती, ये नामेती। करतानी नामेर माई शक्ती छ करतानी। हा, ये हमारे मोठे जमाई हिम्मत लखू चव्हाण, रेवाळ वसंतनगर, आणि हमारे बेटी कावेराबाई हिम्मत लखू चव्हाण, निरंजन विभीषण चव्हाण, उनेर सामुती सुद्धा 101 रुपया हमारा भजनी मंडळेन देणगी देम आवछ। धन्यवाद। जय सेवालाल। उठो उठो रे महाराज रो भजन हरी। अरे उठो उठो महाराज। गोविंदा गोविंदा रे, हर घड़ी भजो संसारेरो। अब उठो उठो महाराज। मत करो गोरो पाप, सारी है नरक भोगी। अरे उठो उठो महाराज। कळी काळ रे झडती रे लिया ले जाए। अब उठो उठो महाराज। करू ईश्वर सिंह बापुर केरो हर दे मा गोविंद। अबे उठो उठो महाराज। करतानी संतेर प्रमाण छ, संतेरी वाणी छ, बंदा न करे भजन, भगवान क्या करे? जिसको नहीं बोध तो गुरु ज्ञान क्या करे? ब्रह्म एक पिचान लिया दुविधा पकड़े से क्या मतलब? आत्म तत्व पिचान लिया गोरे काले से क्या मतलब? तथा सागर अन्न मिले नदी नाले से क्या मतलब? ज्ञान का गोला झोंक दिया तो बरछी भाले से क्या मतलब? अरे साधु संतेर विचार छ। अरे करता उठा जागे हरे आता, स्मरण करा पंढरीनाथा, चला जाऊ रावळाशी, जळते पातकाची राशी, काकडा आरती देखलिया। असे प्रमाण साधु संत भजन रूपे माईती तमने हमने मार्ग वता दिने। करतानी संत के दिने, तारे नाम छ प्रभु भक्तन के हितकारी, तारे नाम छ प्रभु भक्तन के हितकारी, तू का कोनी सांभळस करुणा मारी, खेचत ग्रहा जलमे भारी, भारी, भारी। गज मारू तुकारी, तुकारी। रुडी, रुडी आयो रे प्रभु तू गरुड सवारी। का कोनी सांभळस करुणा। अव दया सागर। आता तोन देखू रे हरी। अरे आता तोन देखू रे। आई रिची रे किमा जायची भेद कळे। अरे काता तोन देखू रे। हात पकडू रे, वत पकडू हात आये। अरे काता तोन मारू तुकारी तू सांभळच कोनी काई? हो। रोही दासेरी मोछी रंगतू रंगतू तोन लाज कोनी आई, लाज कोनी आई। अरे वा। सजन कसाईरे घर धडी तोलो तू घाई घाई, घाई घाई। वा भाई वा। जेर पितू तोना हाक मारत रे मीराबाई, मीराबाई। हा। काई केरो छ बापू? तारे ढंग मना कळेनी रे। अव दया सागर। ध्यान लगान देख रे बंदा घटे म साहेब बोलो। अब ध्यान लगान देख। अरे वा। रोमे रोमे माराए। छाया ओरी सारी दई। अब ध्यान लगान देख। अरे वा। रोमे रोमे मा छाया रा ओरी सारी। पछ ध्यान लगान देख। झिलमिल झिलमिल रे मेवारे बरसे ऊंचे शिखरे रे। अब ध्यान लगान देख। अमृत बरसे बादल गरजे गंगन। अब ध्यान लगान देख। अमृत बरसे रे बादल गरजे गंगन माले। अब ध्यान लगान। गुरु ईश्वर सिंह बापूर केरो हरदे मा गोविंदा। अब ध्यान लगान। करतानी डॉक्टर ईश्वर सिंह बापूर विचार छ, ओर प्रमाण छ। माझ्या बळे मी नाही बोलत, सगळा भगवंत वाचा त्याची। खरोखर ध्यान करने से मन की शुद्धता होती है। मात्र आंखी बंद करेरे बादेम ध्यान करणू पडछ। ज्ञानदेव मौन सगुणे ध्यान, नाम पाठ मौन प्रपंचाचे। पछी माहिती तरेरे करता भगवानेर पावलेर ध्यान करणू पडछ आंखी बंद करन। ओन कछ की ध्यान करने से मन की शुद्धता होती है। दान करने से धन की शुद्धता होती है, स्नान करने से तन की शुद्धता होती है। ये संत प्रमाण दिने, ध्यान लगान देख बंदा, घटे म साई बोल। करतानी भगवानेर करुणा पर आपण भजन गारेचा। साधू सिद्धेर विचार आहे, ओनेर आशीर्वाद लेन आपण, ओनेर अमृतवाणी आपण गारेचा। करतानी सेवा भायान एकच मागणी मांगा। प्रभु सेवालाल दे दे आधार, लंघा दे परली पार। अब चाल रे चाल मारो हीरा लाल। प्रभु सेवालाल। अरे चाल रे चाल मारो हीरा लाल। ब्रह्मा विष्णु चंद्र सूर्या, ब्रह्मा विष्णु चंद्र सूर्या, स्वर्गे मार करता रे सेवालाल रे बा। फरियाद। अरे चाल रे चाल मारो हीरा। शिवशंकर अवतार भगवान आणि असे सेवाभायारे चरणी प्रणाम करतानी सारी गोर समाजेरो कुळगुरु आणि वन धावा करेछ। आज अनेक अनेक संकटेर माई समाज छ, काही भागेन पाणी पडोछ, काही भागेन पाणी छेनी, करतानी देशे देशे पांगरे छ तार गोर, करतानी वो सेवाभायान प्रार्थना मागणी भजन छ। प्रभु सेवालाल तू दे दे आधार, ये गोर समाजेन, ये सारी जनतारो भलो कर आणि सेन पार लंगा, सेन पार। आरो आरो देखन गुर भूल जाए। पाणी पाणी करन गवा मर जाए। तरा प्रसाद अमृत धार रे। सेवालाल महाराज की। अरे चाल रे चाल मारो हीरा। आजो आजो मारो सेवक जाती। मेलो पुरी वेगी एक मती। जरा फेर रणे माई ढाल रे बा। अरे चाल रे चाल मारो हीरा। आजो आजो मारो मोवी रे उइरे। अब सुनी पडी ते तारी नौबत घोर। बळी रामेरी सणल तू कारी रे भाया। अब चाल रे चाल मारो हीरा लाल। करतानी सेवाभायान प्रार्थना कीदे। खरोखरच आज वसो समय छ। करतानी पाणी पाणी केरन गव्हा मर जाय आज। खरोखरच ये भायाना मागणीर भजन छ। ई भजन दिंडीम चालच, मंदिरेप चालच, अनेक अनेक सेवाभायार चरित्रे पर, सेवाभायार लीला पर ये भजन चालू छ। करतानी वो सेवाभायान प्रणाम करतानी पुन्हा आंगेर भजनेरे आंगेरो विचार, आंगेरो कार्यक्रम आपण बोल सकाचा। भजो भजो बाल गोपाल, भजो रे सेवालाल, जेतान रो भाई। आखिया सुतकायो काई, भजो भजो बाल गोपाल, भजो रे सेवालाल, जेतान रो भाई। आखिया सुतकायो काई, आखिया सुतकायो काई। सेवा आयो काई रे केरी सपने मा। पछ सेवा दीटे काई तम ये भारत मा। कता ओढन सुतो रे वेरो शाल, शिरोई हाथी ढाल, जेतान रो भाई। भजो भजो बाल गोपाल, भजो रे सेवालाल, जेतान रो भाई। आखिया सुतकायो काई, आखिया सुतकायो काई। सेवा रे बाया केतो तो आपणेन। गोरू रे माई लियु अवतार। भामियारो करियु संवार, कळसूत्र बणो रे सरदार, हे गोरे हाजर, हे तानार भाई। हा। भजो भजो बाल गोपाल, भजो रे भिया, आपण देखे कोनी, पण सगुण मानो की निर्गुणेरे पणसेरे रोमे रोमे मा, घटे घटे मा असो व्यापक परमात्मा सारी जगेरो मुजरो लेरो घडी घडीरे माई। वळकेवाळ वळक लिदे, साधू तोची वळखावा, देव तेथेची जाणावा। करतानी संत केला, साधू म्हणावे कोणासी, नित भोगे परनारीसी, नारी भोगुनिया चारी। चारी नारी भोगतानी। तुका म्हणे साधू भला, आणि जन्म मरण नाही त्याला। असो जन्म बी छेनी, मरण बी छेनी, आणि असो सगुण निर्गुण निराकार परमात्मान जो जाणच, ओरे करता सद्गुरु ओळख करणू पडच, गुरु करणू पडच, करतानी कच। प्रभु रे मारा गोर अडाणी, ज्ञान भजन शिकाद घडी घडी। थाळी नंगारा रो रे झणकार सुणाव एक तार देतान रो। शाबास। संतेरी महिमा छ, पौरागडेम यात्रा भरावच। अंबरगडेम सुद्धा शिवचरण बापूजी, ईश्वरसिंग बापूरे चिरंजीव, आणि वत बी सुद्धा महाशिवरात्रीन जत्रा भरावच। अनेक अनेक भक्त लोक दिंडी सोहळा लेजावच, पौरागडे लेजाव, अंबरगडे सुद्धा लेजावच। भावे विना देव न कळे निसंदेह, और गुरु विना अनुभाव कैसा कळे। जेरो भाव छ, म्हणून देव पावावाळो छ। तो ये साधू संतेर विचार, सेवालालेरे लीला चरित्रे पर आपण बोलरे छा। करतानी एक आध्यात्मिक भजन बोलू छू। कयानगरम जोगीरे आहे कयानगरमा। कोई वळखेच काई रे हरिना। अब कयानगरमा। ऊंचे शिखर पर सतगुरु मारो याडू हात। अबे कयानगरे महाजोगे। त्रिकुट मारे अमृत भरो। अब कयानगरे महा। सारी जगेरो मुजरो लेरो। अब कयानगरे महा। संत लोकुरे कंठेमा बेटो हर घड़ी। अब कयानगरे महा। गुरु ईश्वर सिंह बापूर केरो संत चरण। अब कयानगरे महा। संत मन प्यारो भारी, कोटि तीर्थ चरण में सारी, किस विधि करूँ रे मारी बड़ाई, मारी बड़ाई। संत तरबू मारेती भारी। ओ कारण पूजा करू रे म ओरी ओरी। सामळ रे उमामाते। सेवालाल गुण गावो राम राम राम। अब लुंगी वाळे गुण गावो रे। पंचमुखी गंगा मार नवा मानग। अरे सेवालाल गुण। असे संतेरो मन आसरो भारी, प्राण दच आत्मा सारी। भाई बंध कुटुंब कबिला छोडन सारी, निष्काम भक्ती करूच म ओरी ओरी। सामळ रे उमामाते रे। संत जे मारो माचुर वरो। शाबास। हो, करतानी संत मारो मचु वरो। देव माझा मी देवाचा। मैथुन नवनीता तैसे घे अनंता। संत आपणेन मार्ग वता दिने। कोटी कोटी योनी 84 योनी भोगतानी एकना जे मानवेर माई। आणि येरो ओळख करतू आवच। करतानी ये संतेर विचार छ, माझ्या बळे मी नाही बोलत, आणि सखा भगवंत वाचा त्याची, साळुंका मंजुळा बोलत तसे वाणी, शिकविता धनी वेगळाची। राधा, राधा कृष्ण राधा। हे राधा, राधा कृष्ण राधा। राधा, राधा कृष्ण राधा। हो, हो, हो। केर मतलब अबेल जो हमारे भजन रूपी भगवान सद्बुद्धि दिनो छ, कॅसेट चालू छ, तरी चलेगी गोरूरी वतनदारी, केरी करगो अधिकारी मारो राम। ये आपणे सेवालाल चरित्रे पर पुन्हा एक भजन वेवाळो छ। आणि हमारे जे गायक लोक छ, दिलकरी हमारे गुलाब रेखा पवार, रामलाल नाईक नगर महाराज, लहू सोमा राठोड, हमारे जबर सिंग महाराज, प्रहलाद महाराज, आणि हमारे बळीराम महाराज, पोलीस पटले हमारे नाईक नगर, प्रेम सिंग महाराज, मोहन महाराज, ये से हमने साथ दिने छ। आणि चालू भजन भाई, हा, रोहिदास चव्हाण, वडवणा। तो, हा? चलेगी गोरूरी वतनदारी। केरी करगो अधिकारी। चलेगो गोरूरो राजा कतलगा। अरे कतलगायो। गोर भिकारी। शक्ती सेवा भायान केलाग तू वाया करल। जन ए मारी सारी माता भेनी छ कन, हमेन कन न्याव करेन ले जाव छ, जन देवी माकी रूपेती धर्मा याडीन कळा दछ। आणि ओ टाइमेरो ई भजन छ, चलेगी गोरूरी वतनदारी। सेवा भायान आपण देखे कोनी, पण विश्वासेर माई सेवान मानरे छा आणि विश्वासेर माई हुबो रोच। जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा। वत ऊ हुबो रोच सेवा भाया करतानी, ओ सेवा भायारे चरणेम प्रणाम करतानी आंगेरे कार्यक्रमेन आपण चालू करायची सुरुवात करा, सुरुवात करतानी संत केलाग। मार ललकार रणे मासीरा। ललकार रणे मासीरा। मार ललकार रणे मासीरा। मार ललकार रणे मासीरा। तू बीज बोज जमोरे। सेवा लाखेरो पठार पेरो गोरूरी। शाबास। अब गोरूरी जी। साधन तम साधु रे भाया करल। अबे साधन तम साधु। जप तप साधे काई रे लागेनी, पिसा लागेनी। अबे साधन तम साधु। सत्य नामेरी ओ करलो कमाई, स्वर्ग लोक रे। साधन तम साधु। ई नरदेह रे अमोल भारी न मत गमाओ। अब साधन तम साधु। गुरु ईश्वर सिंह बापुर केरो भगती करलो। अब साधन तम साधु। हो। आणि एक भजनेरो हरिनामेरो साधन छ। आणि परेश करता साधन तम साधो भाई करलो सफल कमाई। हे साधू संतेरी विचार छ। करतानी प्रमाण हनु आवच। धोळी ढवळांगर गव्हाचा रा। धोळी ढवळांगर गव्हाचा रा। धोळी ढवळांगर गव्हाचा रा। धोळी ढवळांगर गव्हाचा रा। एका गुरुन ज्ञान। भुरी पठार आयो एक बार मोए। सेवालाल, जय सेवालाल। तो ये राष्ट्रयोगी बापूजीरे तो आबेलक सेवा घणी छ, तो 4 मिनिट तो बोलेन लागेवाळो छेनी। तो हमारो परिचय म्हणजे गणपत महाराज, रेवाळ वसंतनगर, तालुका सिंदखेड, जिल्हा बुलढाणा। आणि मारो मोबाईल नंबर 7798062574, 7798062574। आणि हमारो मोटो जमाई हिम्मत लखु चव्हाण, रेवाळ वसंतनगर, वनेर बी सुद्धा नंबर छ, दे माव छ, 9545568631। तो खरोचकर हमारो गणेश राठोड देव अकोला आणि वो हमने सहकार किदे, हमारे सकुबाई सीताराम राठोड वो भी सहकार किदे, बळीराम राठोड, हमारे सुधाबाई मानेगाववाडी वो भी सहकार किदे छ, आणि हमारी बहन यमुनाबाई शंकर राठोड वो भी हमने सहकार किदे छ। आणि हमारे छोटोसो कुटुंब छ आणि वो केणु गरजेर वात छ की मारो बेटा मोटो विनेश पवार आणि दुसरो बेटा गाडी ड्रायव्हर छ आणि वोनेर नाम गजानंद पवार छ आणि मोटे बेटारे छोरा नाम, मारे पोते नाम शिवाजी विनेश पवार, कविशर विनेश पवार आणि ओम गजानंद पवार, कार्तिक गजानंद पवार, निरंजन आणि ओम असे मार पोतेर सुद्धार माई नाम म दिनो छु। आणि घडी का नाही भरोसान 12 बरस किनी दिना, उनेर आशीर्वादेती कॅसेट तयार करे माई छ। ज्वालामुखी जगदंबा तारी। भगवान की।